मोला झन भुलाबे तैं छिन मा रे, झन भुलाबे तैं छिन मा रे, मया दे दे मयारू। तोर मोर मया फीलिंग मा रे, तोर मोर मया फीलिंग मा रे, मया दे दे मयारू। हमर मया मा आवय झन कोनो बाधा, तैं हा श्याम मोरे, मैं बनहूँ राधा। मन माढ़े मया तोला करथौं जी। हाय, हद ले जादा बइहा मैं हा मया तोला करथौं जी। सुन ले जवारा मन हरसागे, सुन ले जवारा मन हरसागे। मांदर वाला मांदर जम के बजा दे, मांदर वाला मांदर जम के बजा ले। नाचौं होके मैं मगन, पैरी बाजे छन छन, ये अलबेला सजन तोर प्यार मा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितान चैनल मा। जैसे कि आप मन जानत हव, हमन नवा से नवा अउ जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन। तो हमर ये सिलसिला जारी हवय। तो हमर मन के बीच हे छत्तीसगढ़ के बड़ सुग्घर गायिका, जेकर आवाज़ बहुत मधुर हे अउ बहुत सुग्घर गाना गाथे एहा। तो एकर मन के गाना भी बहुत चलत हे, अभी इंस्टाग्राम में भी चलत हे, यूट्यूब में भी बहुत चलत हे। गोठ बात करथन बहिनी भूमिका साहू संग अउ जानथन एकर कलाकारी जीवन के बारे में। तो हमर चैनल में बने रहू। बहिनी, सबले पहिली आप मन के स्वागत हे हमर मन के चैनल मा। जय जोहार, आप मन के धन्यवाद हे। आप मन के जनम कहाँ होए हे अउ कतेक शिक्षा हे आप मन के अउ कहाँ रहिथव, तेला बताहू। मोर जनम हे 8 मार्च 2002 के अउ मैं हा रायपुर के रहइया हूँ। मोर शिक्षा जो हे वो रायपुर में होली क्रॉस सीनियर सेकेंडरी स्कूल कापा रायपुर से हो हे। मैं अपन 12th pass out हूँ अउ अभी मैं एग्रीकल्चर करत हूँ दाऊ कल्याण सिंह College of Agriculture and Research Station Bhatapara से अउ मैं अभी थर्ड ईयर में हूँ। गीत संगीत के क्षेत्र में कइसे आए हो आप मन ह, कब ले आए हो? मैं जो हूँ वो क्लास फोर्थ से संगीत के क्षेत्र में आ हूँ। मोर जो पूरा परिवार हे, मोर जो बुआ हे, वो मोला पहिली हारमोनियम बजाए ला सिखाइस हे। वो जो रीड रथे ना, ओमा पूरा जो मोर सातों स्वर हे, ओला लिख के चिपका के रखे रहेंव अउ ओला मैं हा बजाऊँ। तहान मोर जो आगे जो संगीत के शिक्षा हे, ओमा मैं हा क्लासिकल करत हूँ, मैं विद कंप्लीट हूँ। अउ अभी भी मैं क्लासिकल सीखत हूँ, काबर कि संगीत तो अथाह हे, वो तो नहीं रुक सके। तो पढ़ाई के साथ साथ संगीत भी पैरेलली चलत हे मोर। आप मन के पहिली गाना कोन से हरे? सबले पहिली मोर जो हिट होए हे, वो हे कर्मा नाचे के साध लागे, अउ ओकर बाद से मोर सिलसिला जो गीत संगीत के हे, वो चलत हे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री मा। तो गोठ बात तो चलत रही बहिनी, तो एक ठन गाना सुनाते हो आप मन ह? जी, जी, बिल्कुल। सबले पहिली मैं अपन जो ये कर्मा नाचे के साध लागे हे, जो सबसे पहिली हिट होइस हे, मैं वो सुनाहूँ। सा, सा नी सा री सा, सा नी सा नी, सा नी सा नी, सा नी सा री, सा नी सा री, सा नी सा री, सा नी सा री, सा री सा नी ध प म ग रे नी री सा। सुन ले जवारा मन हरसागे, सुन ले जवारा मन हरसागे। मांदर वाला मांदर जम के बजा दे, मांदर वाला मांदर जम के बजा ले। जग सारा मतवारा मयूर पाखी बांधे, करमा नाचे के साध लागे, लागे रे लागे, करमा नाचे के साध लागे, करमा नाचे के साध लागे, लागे रे लागे, करमा नाचे के साध लागे। बड़ सुग्घर बहिनी, बहुत अच्छा गाना गात हव आप मन ह। आप मन लोक कला मंच में घलो गे हव? मोर खुद के जो हे वो ऑर्केस्ट्रा बैंड हरे, हमन 30-40 झन के टीम हरन, तो जस जगराता हमन करत रथन, अउ दूसरइया मंदिर हे, अउ अलग-अलग जगह जाके। तो अभी आप मन कहाँ-कहाँ गे हव प्रस्तुति दे बर? मोर सबले पहली प्रस्तुति होए रहिस रायपुर के महामाया मंदिर म, अउ सबले पहली जस गीत मैं वहीं गाए रहे हूँ। ओकर बाद से मोर पूरा जस गीत के सिलसिला शुरू होइस हे। मैं झलमला, जो बालोद में हे, झलमला गंगा मैया, मैं वहाँ गे हूँ, बेरला गे हूँ, अउ महासमुंद गे हूँ, बिलासपुर गे हूँ। तो ऐसे मोर चलत हे जस गीत। पहली बार आप मन के मंचीय कार्यक्रम रहिस हे, तो कैसे लगिस आप मन ला? डर नहीं लगिस हे? नहीं, मोर में ना एक टैलेंट है कि मोला ना शुरू से स्टेज फियर नहीं है। मतलब सबसे पहली जब मैं गाना शुरू करे रहे हूँ, तो मैं अपन मम्मी की यूनिवर्सिटी, पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी, वहाँ अपन कार्यक्रम दे रहे हूँ। तो वो तो हिंदी गाना रहिस, लेकिन वहाँ भी मोला कोई स्टेज फियर नहीं होइस। अउ जब जसगीत के बारी आइस, त बस जो मोर महामाया माता है, ओकर कृपा रहिस, मोला कोई स्टेज फियर नहीं रहिस। मैं सबो जतना भी वहाँ ऑडियंस रहिस, ओकर साथ इंटरैक्ट करके बहुत अच्छे से प्रस्तुति दे हूँ। अउ भगवान की कृपा है, अभी भी मोला कोई स्टेज फियर नहीं होय, भगवान की बहुत कृपा है। स्कूल के तको सांस्कृतिक कार्यक्रम में भाग लेवत रहे हो? हाँ जी, स्कूल में भी, मतलब अभी जो भी एनुअल फंक्शन रहिस या जो भी कार्यक्रम, मैं तो जतना भी मतलब 12th तक मैं सबो सिंगिंग कंपटीशन में फर्स्ट आए हूँ। अउ अभी कॉलेज में भी चलत हे, कॉलेज में एग्रीकल्चर कॉलेज है हमर, हमर यूथ फेस्टिवल होथे, एग्री यूनिफेस्ट। तो वो मतलब अभी जो स्टेट होइस वो भी क्लियर करे हूँ, अउ नेशनल बर बैंगलोर भी गे हूँ। अभी फिर स्टेट आही, हमर स्टेट, नेशनल, इंटरनेशनल तीन पड़ाव रथे, त मैं क्लियर करत हूँ अभी। घर में अउ कोई कलाकार हे? हमर घर म हमर पूरा ही जो फैमिली बैकग्राउंड पूरा म्यूजिकल फील्ड हरे। मोर जो बुआ हे, ओकर रामायण मंडली हे, अउ मोर भैया हे वैभव साहू, वैभव सीजी तबला के नाम से ओकर यूट्यूब चैनल अउ इंस्टाग्राम में भी वो हरे। तो वो तबला बजाथे, बहुत ज़्यादा अच्छा तबला बजाथे। मोर जो छोटे भाई हे, बुआ के ही लड़का हे, जो छोटे भाई हे वो खैरागढ़ में अभी संगीत यूनिवर्सिटी में संगीत करत हे। अउ मोर जो छोटी बहन हे, मोर जो सग्गे छोटी बहन हे रूपल साहू, वोहू अभी धीरे धीरे संगीत के क्षेत्र में आथे। मैं ओला सिखात रथों, ड्रम बजाथे, यूकुलेले जो हमर इंस्ट्रूमेंट हे वो बजाथे, हारमोनियम, कीबोर्ड, धीरे धीरे वहू आथे आगे। मतलब आप मन पूरा फैमिली ही पूरा सब कलाकार हे, एक से बढ़ के एक सब कलाकार ही हे। अभी आप मन के गाना बहुत चलत हवय, तोर मोर मया फीलिंग मा रे, इंस्टाग्राम में चलत हे, यूट्यूब में बहुत चलत हे, तो ओकर बारे में आप मन कुछ बताहू अउ संगवारी मन ला गाना ल भी गा के सुनाते हो। जो तोर मोर मया फीलिंग मा रे हे, वो ओकर जो लिरिसिस्ट हे वो है दिलीप पटेल सर, अउ जो संगीत दे हे वो है विवेक नीलेश शर्मा, अउ मैं ओला गा हूँ। अउ जो जतना भी हमर संगवारी मन हे ओकर बहुत मया दुलार मिले हे। अउ अभी तोर मोर मया 2 मिलियन क्रॉस कर चुके हे, आजे वो 2 मिलियन क्रॉस करे हे, अउ रील्स 50,000 से ज़्यादा बन चुके हे। त अइसने मोला सपोर्ट करत रहू, ये मैं बोलना चाहत हूँ हमर संगवारी मन से। अउ तोर मोर मया फीलिंग मा रे हे, वो मैं बिल्कुल आप मन ला सुनाहूँ। तो एक बार सुनाते हो आप मन ह। सुघर चंदा चंदैनी हंसा के जोड़ा, मोर पावे बर राजा बनवारी टोड़ा, मया दे दे मयारू। बन के चाकर सिपाही जरूर आना, मैं तोर मया के दोषी ले चल थाना, मया दे दे मयारू। मोला झन भुलाबे तैं छिन मा रे, झन भुलाबे तैं छिन मा रे, मया दे दे मयारू। तोर मोर मया फीलिंग मा रे, तोर मोर मया फीलिंग मा रे, मया दे दे मयारू। तोला सपनाथों मैं नींद मा रे, तोला सपनाथों मैं नींद मा रे, मया दे दे मयारू। बड़ सुग्घर बहिनी, बहुत अच्छा गाना गाए हो आप मन ह। आप मन गाना में सपना के तको जिक्र करे हो, तो सपना में तको सपनात हो ये गाना ला? हाँ, सपना में भी हमर गीत संगीत तो चलत रथे। अउ जो भी गीत रथे ना, वो सबसे पहली जो लिरिक्स आथे, ओला पापा देखथे। पापा पूरा देखथे कि सब लिरिक्स बने हे कि नहीं। फिर मैं डिसाइड करथों कि हाँ, वो गाना मतलब कैसे गाना है, कैसे चलही। अउ फिर एक बार मम्मी घलो देख लेथे। ओकर बाद हमर गाना रिकॉर्ड होथे अउ फिर यूट्यूब में आथे। आप मन अब तक के कतेक गाना गा चुके हो? अभी तक तो बहुत सारा गाना हो गे, उतना गिनती तो याद नहीं है, लेकिन मैं जो मोर हिट गीत है ओकर मन के नाम ले सकत हूँ। सबसे पहली कर्मा नाचे के साध लागे हे, ओकर बाद नवा नवा मया है। नवा नवा मया तो बहुत ज़्यादा ही ट्रेंडिंग में रहिस एक टाइम में, अउ अभी भी चलत हे। अउ तोर मोर मया फीलिंग मा रही, डोंगरी के तीर मैना बोले रे, आरती के कासा, कासा के थारी जो मोर जस गीत हे वो हे। अउ भी रायगढ़ राजा, रायगढ़ राजा 3, वो भी ट्रेंडिंग में हे। तो बहुत सारा ये जस गीत अउ गाना अउ गीत, कमर्शियल गीत सब चलत हे। तो अउ आप मन एक बार नवा नवा मया ला सुनातेव गाना ला। हाँ जी, बिल्कुल। हो मया के कइसे बदरी बरस गे, परिया मन मा अन्न उपज गे। मने मन मा मड़वा ह सज गे, पीरित के बंधना मा दूनों बंध गे। हमर मया मा आवे झन कोनो बाधा, तेहा श्याम मोरे मैं बनहूँ राधा। मन माढ़े मया तोला करथौं जी। हाय, हद ले जादा बइहा मैं हा मया तोला करथौं जी। हद ले जादा बइहा मैं हा मया तोला करथौं जी। आप मन के आवाज़ इतना मधुर हे, ऐसे लागथे कि सुनतेच रहव। गीत संगीत के क्षेत्र में कतेक रियाज करथो आप मन ह? गीत संगीत के क्षेत्र में वैसे तो म्यूज़िक ला बहुत ज़्यादा रियाज के समय चाहिए। मैं उतना नहीं दे पाऊँ, काबर कि मैं बाहर भी रहथों, मैं जो एग्रीकल्चर कॉलेज में बताऊँ, मैं पढ़त हूँ अभी, लेकिन मैं कोशिश करथों कि कम से कम 2 घंटा, 3 घंटा जैसे भी मोर रियाज है वो चलत रहे, और वैसने गुनगुनात भी रहथों ताकि मोर गला जो हरे वो फ्लो में रहे। गाना गाथो अउ ओकर अलावा अउ का का चीज में आप मन के रुचि हे? गीत संगीत के अलावा मैं थोड़ा बहुत डांस भी कर लेथों, अउ मैं इंस्ट्रूमेंट प्ले करथों। सबसे पहली हारमोनियम हे, कीबोर्ड हे, गिटार हे, यूकुलेले एक इंस्ट्रूमेंट होथे, वो भी मैं प्ले करथों। गिटार के साथ में गाना गातेव, दर्शक मन भी थोड़ा सुनतिस आप मन के गिटार के साथ गाना ला। जी बिल्कुल, मैं ट्राई करथों कि मैं बजा के गाऊँ। जो ये मोर इंस्ट्रूमेंट हे, एला यूकुलेले बोलथे। यूकुलेले नाम हे, गिटार के छोटा वर्जन हे ये यूकुलेले। तो मैं एमा अपन जो फेमस गीत हे, कमर्शियल गीत डोंगरी के तीर, वो बजा के सुनाहूँ। ये संगी तोर चेहरा, दिल मा मारे लहरा, का जादू डारे रे संगवारी। होगे हवों दीवानी, तोर मया मा मस्तानी, कुलकत रहिथों मैं हा भारी। ये मौसम पीरित रस घोरे रे, ये मौसम पीरित रस घोरे रे, फुलवा महकथे नदिया कछार मा। नाचों होके मैं मगन, पैरी बाजे छने छन, ये अलबेला सजन तोर प्यार मा। नाचों होके मैं मगन, पैरी बाजे छने छन, ये अलबेला सजन तोर प्यार मा। डोंगरी के तीर मैना बोले रे, कोयली कुहुकथे नदिया कछार मा। नाचों होके मैं मगन, पैरी बाजे छने छन, ये अलबेला सजन तोर प्यार मा। नाचों होके मैं मगन, पैरी बाजे छने छन, ये अलबेला सजन तोर प्यार मा। बहुत बड़ सुग्घर बहिनी, बहुत अच्छा गिटार बजाए हो आप मन ह। आप मन ला गिटार बजाए ल पहिली से आत रहिस हे कि सीखे ल जात रहे हो? पहिली मैं गिटार, जो गिटार रहथे, ओरिजिनल गिटार, वो सीखत रहे हूँ। 6 महीना सीखे हूँ। ओकर बाद से मैं फिर खुद से बजाना शुरू कर देहूँ। फिर ये यूकुलेले जो है वो लेहूँ और एला यूट्यूब से सीखे हूँ। गीत संगीत के क्षेत्र में आप मन कोन ला आदर्श मानथो? गीत संगीत के क्षेत्र म एक तो हे लता मंगेशकर जी, अउ छत्तीसगढ़ी के क्षेत्र म अलका चंद्राकर जी। अलका चंद्राकर जी के गीत मैं बड़ सुनथों अउ ट्राई करथों कि ओकर थोड़ा मैच तो कर सकूँ। आप मन जस गीत घलो गाए हो, तो जस गीत तको संगवारी मन ला सुनातेव, काबर कि जाए के बेरा होवत हे, तो संगवारी मन भी आप मन के जस गीत ला सुन लेतिस। जी, जो मोर जस गीत हे, मैं ओला सुनाहूँ, मोर एल्बम के जो हरे। हे आरती सजायों मैं हा कांसा के थारी मा, आरती सजायों मैं हा कांसा के थारी, छुपत आहा वो मोरो दुआरी मा, छुपत आबे वो मोरो दुआरी मा। दिया न जलाए हवों अंगना दुआरी, अंगना दुआरी मैया अंगना दुआरी। लंगूरे हा तोरे माता करे रखवारी, तोरे रखवारी मैया तोरे रखवारी। भूमिका हा गावत हावे जैसे नवराती माँ, भूमिका हा गावत हावे जैसे नवराती। छुपत आहवो मोरो दुआरी, छुपत आबे वो मोरो दुआरी, छुपत आहवो मोरो दुआरी, छुपत आबे वो मोरो दुआरी माँ। बड़ सुघर बहिनी, बहुत अच्छा जस गीत गाना गाए हो आप मन ह। बहिनी, आने वाला समय में आप मन के अउ कुछ नया गाना तैयार करके रखे हो? अभी जैसे नवरात्रि आत हे, तो मोर फिर से ये नवा जस गीत आही, अउ बीच में कमर्शियल गीत भी आत रही। मोर यूट्यूब चैनल जो हे, भूमिका साहू ऑफिशियल, त ओमा मोर सारा जो भी गीत संगीत हे, वो सब आही। त आप के इंटरव्यू के माध्यम से मैं जम्मो संगवारी मन ला बोलहूँ कि मोर यूट्यूब चैनल भूमिका साहू ऑफिशियल, ओला ज़रूर सब्सक्राइब करो, शेयर करो अउ मोला अइसने सपोर्ट करत रहो। मोर इंस्टाग्राम हैंडल जो हे भूमिका साहू सीजी अउ बीआरएस रिदम ऑफिशियल, तो वो दोनों आईडी जो हे ओला ज़रूर फॉलो करो, मोला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो अउ अपन मया दुलार बनाए रखो। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, हमन ला अतना कीमती समय दे के हमर मन संग गोठ बात करे हव। धन्यवाद, आपो मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अपन समय निकाल के मोर ले गोठ बात करे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन अपन इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।